सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। केसरिया बौद्ध स्तूप परिसर में पर्यटक सुविधा के रखथन अपने ख्याल। सुप्रीम कोर्ट कहलक है कि कोई व्यक्ति के अधिकार हमेशा राष्ट्रहित में होवे के चाहिए। पंचायत और नगर निकाय में 6 पद लेल वोटिंग अबरी एक्के मशीन से एक साथे करावल जाए, नोटा ई बेर न रहत। देश देशांतर मगहिया दलान अपन 235वां ऑनलाइन कार्यक्रम में कवि गोष्ठी के आयोजन कैल, जेकर अध्यक्षता मिथिलेश जी और संचालन कृष्ण कुमार भट्टा कैल का। बिहार में बंद चीनी मिल के साथे नया चीनी मिल खोलल जा सका है। पटना के गांधी मैदान में आज से शुरू होए 17 दिवसीय सरस मेला। छपरा के सोनपुर थाना क्षेत्र में चोर एटीएम कार्ड के 16 लाख रुपया उड़ा ले गेलन। अरुणाचल में मजूर से भरल एगो गाड़ी खाई में गिर गेल, जेकरा में 21 मजूर के मरे के है आशंका, 18 सब कैल गेल है बरामद। इंडिगो अपन यात्री सभे के दे तक मुआवजा, 10,000 के दे travel voucher. Goa night club के मालिक लूथरा बंधु के फुकेट में पकड़ल गए, जल्दीए उ दोनों के भारत लावल जाए। पड़ोसी बांग्लादेश में 12 फरवरी के करावल जा सका है आम चुनाव। आलिया भट्ट के सऊदी अरब में कैल जाए सम्मानित। अमेरिकी राष्ट्रपति ट्रंप कहलन अमेरिका में पढ़ाई के बाद छात्र अपन देश चल जात, जे शर्मनाक बात है। गया के शेरघाटी कोर्ट में गोली चलावे वाला सैयद खालिद के पुलिस हैदराबाद से कर लेलक गिरफ्तार। गया जी एसएसपी के सख्त निर्देश है कि गया में ऑटो से अवैध वसूली पर लगावल जाए रोक। महाबोधि मंदिर बोध गया में आज होए त्रिपिटक चैटिंग के समापन। मगध विश्वविद्यालय के हिंदी विभाग में लगावल गए मुंशी प्रेमचंद के प्रतिमा। आओ अब कुछ खेल के समाचार। दोसर का T20 match में दक्षिण अफ्रीका भारत के 51 रन से हरा दिलक। अब सीरीज 1-1 के बराबर पर हो गया। T20 विश्व कप 2026 लेल टिकट के दाम कम से कम 100 रुपया रखल गए है। अब फुटबॉल में भी भारतीय महिला खिलाड़ी आजमा रहलन है हाथ। अंडर 19 एशिया कप आज से शुरू। सभे के नजर भारत के युवा खिलाड़ी वैभव सूर्यवंशी पर रहा। चलिए चलिए एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।